जय श्री गुरुदेव। जय श्री गुरु भागवत। ए अंक में भगत अपना गुरु से कहता रहे कि हे गुरुदेव, हमार परान हरो घरी रौरा चरण के बाट जोहेला। वही चरण के ध्यान कैला से बेचैन मन एकदम शांत हो जाला, जैसे थिराइल पानी होखे। बकिर माया के ई जवन जाल बाटे उ सगरो संसार के लपेटले बा। ओ जाल से हार के जीव गोहरावेला कि हे गुरु, हे हरि, हमार रक्षा करी, ए जाल से हमरा के बहरी करी। ए संसार में बड़ा कष्ट बा, एक से बढ़ के एक रोग बलाए बा, चिंता फिकिर शोक दलिदर बा, जौना से जीव हमेशा दुखी रहेला। यही से हे गुरुदेव, भगत के दुखी आ बेचैन मन हरो घरी रौरा चरण के जोहेला आ ध्यान करेला। अब हमनी के अपना गुरु श्री चंद्रभानु सतपथी जी के भूइपरी प्रणाम कइल जाओ, जिहाँ के ई दिव्य महाग्रंथ श्री गुरु भागवत के रचले बानी। अगला कड़ी के संगे हमने सन अगला बीएफए के फिर से मिलल जाई। जय श्री गुरुदेव। जय श्री गुरु भागवत।